Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. असं आहे की मनोहर भाईंनी निश्चितपणे गोव्यामध्ये भारतीय जनता पार्टी एस्टॅब्लिश करण्याकरता भरपूर काम केलेलं आहे. पण केवळ मनोहर भाईंचा किंवा एखाद्या नेत्याचा मुलगा आहे म्हणून भारतीय जनता पक्षात तिकीट मिळत नाही. त्यांचं कर्तृत्व असेल तर त्यांचा विचार होतो. त्यामुळे या संदर्भातला निर्णय काय जो घ्यायचा आहे हा निर्णय काही मी घेऊ शकत नाही. आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे हेच त्या संदर्भातला निर्णय घेऊ शकतो. ना देवेंद्रजी फडणवीस आसा ते भारतीय जनता पार्टीचे एक अत्यंत सिनियर लिडर आसा. महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि सध्याचे लिडर ऑफ ऑपोजिशन आसा. सो तांच्या वक्तव्याचेर हांव कॉमेंट करपी हांव एक धाकटोसो व्यक्ती आसा. म्हाका दिसना हांवें तांच्या वक्तव्याचेर कितें कॉमेंट करपाची आवश्यकता आसा. आतां जर फिल्डार गेले जाल्यार पळयलें जाल्यार अशें दिसून येतलें की 94 पासून आतां पर्यंत बाबा बरोबर जे जे कार्यकर्ते आशिल्ले जाणी 30 वर्सां ही पार्टी पणजेन व्हडली गेल्या ते म्हज्या बरोबर भोंवतात. ते भाई बरोबर भोंवताले ते आज म्हज्या बरोबर भोंवतात. आनी जे सद्या राजकारणान गोंयांत चल्लां ते सहन जावपाक इट्स नॉट एक्सेप्टेबल टू मी. म्हणजे विनेबिलिटी, इंटिग्रिटी डजंट मॅटर, कॅरेक्टर डजंट मॅटर. आनी काही क्रिमिनल एंटिसिडंट्स आशिल्ले मनशाक तुमी मनोहर पर्रीकारान रेप्रेझेंट केल्ल्या कॉन्स्टिट्युएन्सीन टिकेट दितले मागीर आमी घरा बसपाचे. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट थिंग्स आनी दीस इज नॉट जस्ट अबाउट पणजी. जे कितें पॉलिटिकल सिच्युएशन गोंयांत चल्लां इज नॉट एक्सेप्टेबल. सो बीजेपी तिकीट दिवं ना दिवं तरी उत्पल पर्रीकर 2022 पणजेच्यान ते हांव रायट टायम वचून ते तांणी ठरवूंक ना.